चल गईनी हो। अरे का बतावे आ गोली के नाम सुनी डर गईनी हो। खुदे अकबारी में चल गईनी हो। हम जहर जानी लोग करे छेड़ा खानी जाल फेंके सब कैसे बची। एके ठोकी हम के ठोकी भरल बा गोली हम के ठोकी पगला एके ठोकी हम के ठोकी अच्छा भरल बा गोली हम के ठोकी। लखा होश में रहा होश में। कुर्ता पैजामा बकाला 36 गो लाठी 72 गो भाला गोली पिस्टल के रोजे भुलाला। अरे जाना फेंको मत सुना काली ह गाड़ी तोहर काला ये चश्मा काला ये कुर्ता पैजामा बकाला 36 गो लाठी 72 गो भाला गोली पिस्टल के रोजे भुलाला। रोज सुनी समाचार तोहर टीवी में हम यार बात दिल के हम कैसे कही। अरे बोला अरे के ठोकी हम के ठोकी भरल बा गोली हम के ठोकी कंट्रोल करो के ठोकी हम के ठोकी भरल बा गोली हम के ठोकी। अस्थिर रह। खेतवा करब तोहरे नाम हो। अरे बोला गोरकी कमरिया क्या का देब भाव हो। बदिया के खेतवा करब तोहरे नाम हो। आज हम गढ़ के बाजार हम जाइब नहीं यार मन करे जाके ठोकरा रही का कही। एके ठोकी हम के ठोकी भरल बा गोली हम के ठोकी एके ठोकी हम के ठोकी भरल बा गोली हम के ठोकी। शांत से बैठो।